अरे या बुढ़ाऊ बुढ़ाऊ ए मर गइल का रे। ए बुढ़ाऊ अरे का कहतरू। अरे उठ कि दिन भर सुतले रहब। अरे तन तबियत खराब हो गइल बा आ वायरल फीवर पकड़ ले बा। मार घुटना हाथ गोड़ दुखा था। तबियत खराब बता है। हाँ तो तबियत खराब बतल है हुरल। अरे ऐसे काहे बोलतरू। अरे बोले के तन को तमीज नहीं खे। तू हमार तमीज मत देख। उठला तो तबियत खराब बतल है हुरल। हे बाबू फिर बोललू। अरे कम से कम इज्जत से बतियाव। अरे काहे ना बोलब। दिन भर नटंकी क के तबियत खराब बा ये कह के सबके नचावत तारन त का बोलब ना। हे बाबू अरे हम नौटंकी करतानी। अरे सही में तबियत खराब बा। उठ बैठ नहीं खे जात। अच्छा उठ बैठ नहीं खे जात आ चुगलखोरी करेला नु तार मुंह बड़ी चलेला।